ভাগ আগে ভাগ আরে গাইতে ছোট করে আখি তুমি ঘুমা দেবে আগে Oh!
सोचे कहिले ले सोचे हो ले पकाउ सोचे हो दीपायल हो यार हल्ला ना करो मारी टरल भुयम धरमी ते वराई दे मोन में चलो केकर हो हा तैयार हो जवा पांच केकर हो पांच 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 लास्ट में के चार चांस मिलना चाहिए अरे व्यवस्था ते मिला दे वहां करा देओ का कराई का टाइम कोई ना जाओ जाने है ना है কি হচ্ছে মে থাকা যাও ছেল মারছে কার কর বয়লার সাসন মারি গেল না পকড় পান ভুয়াম ধারতে গেলে ক্যান্সেল মনে ফের না ভাগো পকড়লে হলে ঠিক মায় লাগিতে সংকে ঝুট সংকে আরে ভাই তুমি হরিমা ভাগো